संगवारी हो, ये आप मन के प्रश्नावली 2.1 के कुछ प्रश्न आगे हमन ला सॉल्व करना रहिसे। पिछला वीडियो में हमन हा प्रश्न क्रमांक 13 तक के कर डरे रहेन, तो आओ हमन हा 14 ला करथन। निम्नलिखित संख्याओं में से कौन सी संख्या 7,05,006 है? तो 7,05,006, तो आओ पढ़थन कि एमा के हरे कोन, ए बी सी डी। तो एला पढ़ के देखथन, तो इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, 7,50,006। ए मेर आगे 50,000, लेकिन हमला चाहिए 5,000, तो ए नो है। एला देखो, इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, तो 7,05,006। संगवारी हो, 7,05,006, ये बी वाला हरे, ठीक है। अब आथन प्रश्न क्रमांक 15 मा, तो ए हा बोलत हे 6 गुणा 1000 धन 3 गुणा 100 धन 8 गुणा 10 धन 7 गुणा 1 को एक संख्या के रूप में लिखिए। संगवारी हो, जो आप मन ला प्रश्न म दे हे, ओ हा संख्या के विस्तारित रूप रहिथे। अब एला पुनः संख्या बनाना है, तो आओ एला देखथन। ये देखो, ए हा दाशमिक प्रणाली के उपयोग करके एला बनाया गया, जिसे देख, 1 के, ए हा एकर ले 10 के बड़े हे, है ना, मतलब एमन सब हा एक 10-10 के, देख, 1 ले बड़े 10, 10 गुना हो गए, एकर गुणा करबे 10 के तो 100। त या एकर होही ए 7, ए मेर के 8, अउ ए मेर के 3, अउ ए 6, तो 6300, 80 अउ धन 7, 87। एला ऐसे भी करके देख सकत हन, जैसे 6000 हो गए, एकर गुणा करें त धन 300 हो गए, है नहीं? अब ओकर बाद एकर गुणा करबो तो 80 हो गए, ओकर बाद ये 7 हो गए। अब ये सब ला आपस में जोड़ के लिख सकत हन, ये 6000, है ना, ओकर बाद 380 अउ 7, तो ये आप मन के संख्या के रूप में ऐसे आ गे। तो ये हरे एकर उत्तर। संगवारी हो, ये आप मन के 16वां प्रश्न हरे, है ना। ये बोलथे कि संख्या रेखा पर दर्शाइए कि नीचे दिए गए हल सही है। ये हमन ला चेक करके बताना है संख्या रेखा में। तो आप मन ला मैं हा बता रहे हूँ कि संख्या रेखा का होथे, है ना। ये जिसे मैं हा इसे कोई चित्र बना देव, मतलब ये कोई रेखा खींच दे, तो ये हरे एक ठो रेखा, ये कभी खत्म नहीं होय एकर दूसर सिरा हा, ठीक है। अउ अगर एमा हमन इसे संख्या दर्शा दन, है ना, संख्या एम ले 0 से लेके, है ना, 1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 10, ठीक है, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 10, ये बना दे मैं हा संख्या रेखा, ठीक है। तो ये हरे संख्या रेखा, तो एला हमन ला दर्शाना है। तो धन वाला में का करना है, पहला प्रश्न में एला दर्शा के दिखाना है। तो पहली हमन ला जाना है चार कदम, तो हमन 1, 2, 3, 4 कदम ऐसे चलेन, तो एमे लिख सकत हव अपन +4। ओकर बाद जाना है हमन ला तीन कदम, है ना, तो 1, 2, 3, तो एमे लिख सकत हव अपन +3, ठीक है। तो खुद देखव हमन कामा पहुंच गेन, 7 म, ठीक है। तो 4 धन 3 बराबर 7 होथे, मतलब ये हा सही है, ठीक है। अब देखथन एला, पहली जाना है हमन ला तीन कदम, ए चल देन हमन 3 म, ओकर बाद जाना है हमन ला चार कदम, तो ये हमन 1, 2, 3, 4 कदम चल देन, ठीक है। त फेर 7 म पहुंच गेन, तो 3 धन 4 बराबर 7, मतलब इहू सही है, जो संबंध है ओमन सही है, ठीक। अब देखो एसी वाला, पहली हमन ला शून्य कदम चलना है, शून्य कदम मतलब कुछ नहीं चलना है, तो नहीं चलेन। ओकर बाद चलना है दो कदम, तो दो कदम चलेन, एमे लिख ले +2, तो ए हमन हा पहुंच गेन 2 मा, तो ये वाला संबंध भी सही है। ये हो गए ओकर संख्या रेखा मा हमन हा दिखा देन, यही चित्र बनही ओमा। ओकर बाद पहली हमन ला 2 कदम चलना है D बर, तो 2 चलेन, ओकर बाद कुछ नहीं चलना है, तो बराबर 2, तो 2 मा हन, है ना संगवारी हो। त ये हो गए D के चित्र। तो सब्बे संबंध सही है, है ना। तो अब ये तो जोड़े वाला रहिस हे, है ना। अब हमन संख्या रेखा में देखबो कुछ घटाए वाला वो समीकरण। त एमा अउ दे हे दूसरा मा, 4 ऋण 3 बराबर 1 होथे, ये चीज चेक करना है। 7 ऋण 4 बराबर 3 होथे, यहू चीज हमन ला चेक करना है। अउ 5 ऋण 2 म कतका ही, एकर हमन ला जांच करना है, है ना। अउ 2 ऋण 5 म कतका ही, 2 ऋण 5 नहीं, 5 ऋण 2 हो गए। हाँ, त 2 ऋण 5 म कतका ही, एकरो ज्ञात करना है। तो संगवारी हो, ये बन गए संख्या रेखा, ठीक है। ये मन हरे दोनों पार के अंक। एती बर संगवारी हो रहिथे माइनस अंक, काबर संख्या रेखा म दू तरह के अंक दर्शाथे, ठीक है, माइनस एती बर प्लस, धनात्मक अउ ऋणात्मक संख्या, ठीक है। तो हमला अतका चीज चेक करना है। तो देख, पहली घटाए वाला में का करथे, पहली 0 से लेके चार कदम चलना है, ये चार कदम, तो हमन चल देन एमा एक, दो, तीन, चार कदम, तो ये हमन चल देन चार मा, चार कदम। अब हमन ला ओमा ले तीन कदम पीछे आना है, तो ए मेर ले हमन हा एक, दो, तीन कदम एदे पीछे आ गेन, एमे लिख ले -3, त कतका म आ गेन? एक म, त इहू ह सही है। ठीक, अब 7 ऋण 4 बराबर 3 हमन ला चेक करना है। तो पहली चलना है हमन ला सात कदम, तो हमन ये चलेन 0 ले सात कदम, ओकर बाद हमन ला चार कदम वापस आना है, तो हमन ये चार कदम वापस आ गेन, तो एमे लिख ले +7 -4, तो कामा आ गए हमन कुल मिला के तीन मा, तो ये तीन, तो ये भी सही है। ओकर बाद हमन ला चेक करना है 5 ऋण 2 बराबर कतका आही। तो 5 ऋण, पहली हमन ला जाना है पाँच कदम, पाँच कदम ले एमे लिख दे मैं ह पाँच कदम पहली गेंव, एकर अनुसार अब दो कदम वापस आहा, त दो कदम आएंव, त कतका बाँच गे मोर मेरा? दो कदम नहीं, हाँ, दो कदम आना संगवारी हो, त ये मेर ले दो कदम आएन, एक कदम, दो कदम, तो हम तीन में पहुंच गए। तो एमे लिख सकत हस 5 ऋण 2 बराबर 3। ठीक, अब आथन ये वाला मा, पहली जाना है हमला दो मा, तो 0 ले चल देन हमन दो मा, ओकर बाद ओमे ले पाँच कदम वापस आना है, तो एक, दो, तीन, चार, पाँच। ठीक, तो एमा आ गेन हमन ह ऋण 3 मा, तो ए मेर आ जही ऋण 3। ठीक है, तो ये हम बता देव मैं तुमन ला। संगवारी हो, आप मन के आगे प्रश्न है जो कि गुणा वाला हरे, तो एला हमन संख्या रेखा म कइसे दिखाबो, कइसे चेक करबो कि 2 गुणा 3 बराबर 6 होथे? तो पहली हमन ला का करना है, दो दो कदम चलना है, लगातार दो दो कदम चलना है, के बार? तीन बार। तो देख, पहली एक बार चलेन, दो बार चलेन अउ तीन बार चलेन, ये सब हरे हमर +2 +2, है ना। संगवारी, हमन पहुंच गेन 6 मा, तो ए हरे सही है, ठीक है। अउ एमा हमन ला चलना है ए वाला प्रश्न म तीन तीन कदम, वो भी दो बार। तो एक बार 3 म चलेन, ए प्लस 3, ओकर बाद एक बार अउ 3 म, तो ए प्लस 3। तो संगवारी हो कतका म पहुंच गेन? 6 म। तो ये भी सही है। अब एकर, तो 2 गुणा 5, तो हमला दो दो करके पांच बार चलना है। तो ये एक बार, ये दो बार, ये तीन बार, ये चार बार, ये पांच बार चलेन, एमन सब हरे प्लस 2, प्लस 2, प्लस 2, प्लस 2। तो हमन 10 में पहुंच गए, तो ये भी सही है कंडीशन हा, ठीक है। अब ये वाला में हमन ला का करना है, हमन ला पाँच पाँच कदम करके दो बार चलना है। तो एक बार चल दें पाँच कदम, और एकर बाद फिर चल दें ऐसे पाँच कदम। तो हमन पाँच पाँच कदम चल के कामा पहुंच गए? 10 में। तो ये आप मन के गुणा वाला संख्या रेखा में हल हो गए। संगवारी हो, ये आप मन के भाग वाला क्वेश्चन हरे, जो कि हमला संख्या रेखा में दिखाना है कि 6 में भाग करबे तो का 3 आही, ये भी चेक करना है, और 8 भागी 4 करबे तो का 2 आही, ये भी तो हमन ला चेक करना है, है ना। तो एमा का होथे, जैसे ए मेर दे हे, 2 दे हे, तो हर बार तोला दू दी कदम जाय ल पड़ही, है ना। और कब तक जाना है? जब तक कि 6 में नहीं पहुँचत तब तक के तोला जाना है। और जे बार में पहुँचबे, ठीक है, वही आही एकर आंसर, ठीक है संगवारी हो। तो आओ देखथन, हमन पहली चलथन दो कदम, फिर हम चलथन दो कदम और फिर चलथन दो कदम। तो हर पइत हमन हा दो दो कदम चलेन, त हमन कुल मिला के कामा पहुंच गए? 6 मा। और हमन के बार चले हन कुल? एक बार, और ये दो बार, और ये तीन बार, तो ये सही है, ठीक है। अब देखथन दूसरा प्रश्न। तो दूसरा प्रश्न म हमन ला चार चार कदम हर बार चलना है, और कब तक चलना है? जब तक 8 म नहीं पहुंच जान। और 8 म जे बार म पहुंचबो, उही ओकर उत्तर होही, ठीक है। त पहली चलना है हमन ला चार कदम, ये मैं चल देंव चार कदम, प्लस 4 लिख दे। अब फिर चलो चार कदम, तो देखो हमन 8 म पहुंच गए। तो के बार म? एक बार म और एक दू बार म, तो 2 ए आगे, ठीक है। तो संगवारी हो, ये आप मन के प्रश्नावली 2.1 के, प्रश्नावली 2.1 पूरा कंप्लीट हो गए। अब आने वाला वीडियो में हमन पढ़बो संवरक नियम कि का होथे, ठीक है। जय जोहार संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगत होही, समझ में आवत होही, त मोर वीडियो ला लाइक करो, आप मन हा सब्सक्राइब करो, शेयर करो, और संगवारी हो कमेंट करो, और समझ में नहीं आए तब पूछो, ठीक है संगवारी हो। जय जोहार, राम राम, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।